सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात केऊं दो बेटा री और बाप री। तो एक बेटो तो वे अंधो और एक बेटो वे हूसतो, तो कियो बेटो बिन पिताजी ने भेळो राखे, एन कीकर दुख बिन पिताजी रो कटावे। जिनी बात केऊं तो बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पुराण टेम री बात है, पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो बू एक लोग लुगाई हा, एक लोग लुगाई हा, तो बे ठाट पाट रेवे, तो बाने बाल बच्चो कोनी, बाल बच्चो कोनी, तो भाटो भाटो देव करिया। भाटो भाटो देव करिया, घर में कमी की है कोनी। बेमाता कोडू दळे, एक एक घड़ी लाख लाख री काढे। तो यूं करता करता बाल बच्चा कोनी, जन भगवान रे कृपा हुई, तो देवी देवता री करे जने हो भाटा पावा एक तो लागी। तो दो लड़का आगेला रे, दो लड़का हुआ बू, तो एक लड़को तो हूसतो, एक आंख रो धणी एक, एक आंख कोनी न एक आंख, एक आंख रो धणी। तो बू यूं करता करता बे लाड प्यार राखे, इत्ता होरा राखे। तो बण गाय ही बू घरे। तो धीणो धापो हेतो नी। जण बू आगला बूढ़िया राजी घणा हेता के भाई धीणो धापो आर घरे। तो बे आपरे बढ़िया दूध पावे काचो, बेगा उठे दोई जणा। एने टाबरां ने काचो काचो दूध पावे गाय रो। तो बू पाळ गेट करे, टाबर क्यों नी मोटा वे? तो बे मोटा है। एक 10 बर रो, एक 12 साल रो। दोनों एक ही रुका लागे। बेड़ा रे जू। तो बू धके धके देख जो कई दुख पड़े बिन पिताजी में जको। यूं करता करता बू माताजी बीमार पड़ गया है। पहला तो बे टाबर टाबर बिलारता। भगवान बेटा दिया न के खुद बीमार पड़ गया। तो बू टाबर घणा ही 12 बरां ने 10 बरां कोई मोटा थोड़ी वे। कोनी वे। माँ बाप पर तो बे नैना ही जे। छोटे ही जे। तो बू यूं करता करता बिनो धणी पया लगावणा जिता लगाई दिया। लगाई दिया। तो बे बच्या कोई नी। बे टाबरां री माँ जाती री। री सा, बची कोनी। तो बू हमें बाने होच लागो, तो बो ही लागो। बो ही लागो। बो धणी होच करे रे, भला भगवान, इता दिन तो भला हीर का टाबर नी दिया भगवान। दिया तो माँ ने लेगो। दिया तो माँ ने ले। हाँ सा। मारे तो दुख एड़ो रड़ो रियो। जी, हागे, हागे। तो बू बारला रे हेवे जड़ी पावलो, बो की करे नी, पावलो पेटी करे नी ज्यूं। हाँ। कुण जीमे बू, हमें बात मोटियारी। जी सा। तो बिरामणा ने, बामणा ने, बिरामणा बामणा ने सदा जिमाई दिया। हाँ। एने गांव रा थगला नटे। गया है। के भाई, आ तो टाबर है। टाबर है, मैं जीमा कोई। नहीं। तो बू लारे बो वेजड़ू करियो। करियो हो। ए न्यू करता करता गांव रा बारा बोले के हुण रे भाई, हाँ। क्यों काई, के काई काई है, थारे भगवान रे कृपा हूँ दो बेटा है। बेटा है। एक 12 बरो न एक ओ 10 बरो। हाँ। तो एक एक आंख रो धणी है। धणी है। एक हूसतो है। हूसतो है। तू नी वे तो दूजो ब्याव कर ले कने। कर ले है। तो बू तो पिताजी बिना बेटा नटे। गयो है। के मैं तो नाम ही नी लूं परणीजण नो। हाँ सा। हारे हेंग बाता यही। एन मारे हारे भाई बीनणी आ जाई। हाँ। तो मारे लुगाई री कटे जरूरत है? कोनी जरूरत। जे लुगाई लाऊं तो मारे टाबर रो दुख है जा। हाँ, कुण पाळे? कुण आने पाळे? हाँ सा। तो हारे टाबर ने आरो कुण धणी धोरी वे? हाँ सा, कोनी वे। भाई मैं घणी बाप हूँ तो कई है। हाँ, माँ बत्ती है। माँ लेन आवे तो माँ पछे थान ठा हरदम झगड़ा करे जन मारी बोलणो हारे कोनी रे। कोनी हारे। तो वो बाप नटे। गयो सब। तो वो बे नटिया नी। हाँ। जण यूं करता करता बा गाय तो हरदम ही जी। ही जी। तो बे टाबर एक 10 बरो ने एक 12 बरो। 12 बरो। तो बा माँ एनी बीमार पड़ी नी बू। हाँ। तो टाबरन हेंग काम हिकाई दियो बा। हिकाई गी। हिकान गी लाणा। हाँ। के बेटा, मैं बीमार पड़ी तो कणे तो के थे फूंक काढो। हाँ, कणे के रोटी करो। कणे के थे रोटी करो। हाँ। कणे के भाई बेरों पाणी लेन आओ, चुकलियो भरन। हाँ, तो वे बेला रे जू लागता बू, जो कणे तो चुकलियो भरन लाता। लाता। कोई चरूड़ो भरन लाता। हाँ, बे काम पूरो हीकेड़ा हा। हाँ। एन बाप जको बू खुद ही दूवते जा गाय, हाँ। बेटा ने हिकाई। तो वो माँ ने 12 महीना दो बर रिया ने मरिया ने, ओहो। तो टाबर ज्यूं ज्यूं मोटा थे वी है। तो बे आपरा दूवणा करे, बिलोवणा करे, ने बाप रे घर में बा माँ करे ने धंधो ज्यूं बे टाबरिया। करे। करंट हुगा जणे होबा सानी नी रेवू। तो पूरा गांव रे होबा करे रे, के आंरी माँ मरी है। हाँ, केड़ा हुदरिया है। कित्ता टाबर हुदरिया, के तो मरेड़ा माईतां रा टाबर बिगड़ जा। कोई हुदरे। कोई हुदरे। ए कित्ता हुदरेड़ा टाबर है के? बाप ने हुक देवे। हाँ। एन बाप इत्तो देखे वे तो काम धंधो खेती रो घणो ही खेत बावता। बावता। एन घणो ही धंधो करता जको बे बेटा काई के पिताजी हमें थे नी करोला काम। नी करोला बेटा रो। थे आपारे पूठरा बैठ रो, घर री रुखाळी राखो। राखो, म्हे म्हारे दूवणा, बिलोणा, हगळो काम कर लेवां। संभाळ लेवां। तो वो यूं करता करता टाबर मोट्या रे। तो रिश्ता आवणा हरू व्या बू। गांव गांव बातां छानी नी रेवे। होबा छानी रेवे कोई। अच्छा। तो कोई रा हारा कठी वे, कोई रा कठी, जणे जा जान केवे तो ही है। केवे है। के फलाणा ढेकड़ा रे भाई बांरे माँ नी है तो काई बे टाबरिया हुदरेड़ा है। हुदरेड़ा है। अन घरे धीणो धापो। हाँ। तो वो रिश्ता लेन आवे नी, हाँ। जण बां लड़का ने देख के। देख के है। तो वो बे पिताजी रे खने बैठ रे जिते मांय छा आ जा। आ जा रे। पिताजी रे खने बैठ रे जिते रोटी आ जा। ओहो। तो बे विचार करे रे, कोई रोटी आली राखेड़ी है, हाँ, कई कोई छा आली राखेड़ी है। हाँ। घणा ही तो मन में विचार करे रे, इत्तो किकर घर में, इत्तो हुदरेड़ा घर में टाबर। टाबर है। अन बड़ा बिना माँ रा। घर में लुगाई कोनी। लुगाई कोनी, इत्ती बढ़िया रोटियां बणा लावे आपां ने, मिनख लुगाई नी पाछे बाणे जेड़ा। पाछे बाणे है। अन इत्ती बढ़िया घर में साफ सफाई देखी वे तो। हाँ सा। तो घर हम्बेड़ो हो जण वो घर तो बणायोड़ो ही जो। बणायोड़ो ही जो। तो वो बे चारूं मेर घणे ही देखे, चारूं मेर वो घर पड़ियो देखे, तो कवो मेल उठावे जेड़ो। गाय दुआड़े। हाँ। तो बे रात भर हगा रिया नी जण छानो रे बू टाबर। कोनी रे। तो दोनों भाई भेगा भेगा उठ्या। हाँ। एक भाई आपरे पोटा नाख दिया, एक दूई ली, एक बिलोणो कर दियो, फट फटान रोटी कर, घी रो चूरियो करन जणे गनायता जिमाई। जिमाई दिया है। बे तो गनायत राजी है। क्यों एका एक लड़की है, देवां जणे इण घर में ही देवां। देवां। हाँ। जो आपणे टाबर हुक पाई के भाई घर में धीणो है। हाँ। घर में कमी की है कोई। कोनी सा। तो बाप रे पयो हंचियोड़ो बू। हंचियोड़ो आगलो। आगलो। हाँ। तो कमी की ही कोनी। कोनी। माँ ही तो वो धीणो हरदम राखती। एन माँ गी परी तो टाबर धीणो हरदम राखे है। राखे। हाँ। तो वो यूं करता करता वो रिश्तो आयो जो बे तो आपरे आछी रिश्तो झेल लियो है। इण पिताजी रिश्तो झेलियो। हाँ। एन पन्ना पतू न पाड़ोसणिया कोड घणो ही करियो, लाड घणो ही करियो। हाँ सा। एन बे नी जको बाप राख दिया एक सेनजी रे घर मूं। हाँ। नायण माँ ने। क्यों भाई म्हारा टाबरिया घी पियोड़ो रेवे नी, एक मोटोड़ो। छोटकियो तो धंधो करे, एन मोटोड़ा ने धंधो मती करन देजे। थारे पगार है जो भाई मैं देऊं। थारी मैं तिणका देऊं, तू मारे, ओ भाई घी पियोड़ो न जिते बीनणी मारे आई। जिते थने मारे घर रो धंधो संभालनो। संभालनो पड़ी। तो क्यों मैं तो थां बासा होच मती करो। हाँ, घणो ही करूं। थारे मैं घणो ही करूं धंधो। तो बू बे नायण माँ आवे जो आपरे फुबारा काढ़ दे, रोटियां कर देवे। हाँ। एन वो छोटकियो भाई जो आपरे दूवणा न बिलोवणा न फट फटान कर दे। कर दे। बे तो हबा पड़ेड़ा। हबा पड़ेड़ा। तो बू परणी जण बे तो आपरे बहू लेन घरे आई। है जेड़ी पगार दे दी नायण माँ ने। ओहो। एन बहू आएगी, बहू आई, तो बहू आपरे बेगी बेगी उठे। उठे है। दूवणा, बिलोवणा हैंग करे। करे। यूं करता करता बू एक दिन बहू रे कठा की जची। हाँ। मन में। ओहो। तो क्यों रे भला भगवान, एक आंख रो देवर। देवर है। होरो जी बूढ़ा। बूढ़ा। गाय बूढ़ी हूँ लाग। है। मैं तो तीनां रो कर करन काई हेगी के। हेगी से। तो हमें बिने काई जोर आयो, बिने कहूँ कर, रोटी करनो कोई काई वे। कोनी वे। रोटी कोई काई वे कोनी, माईतां ने तो रोटी घालीजे। हाँ, घाले से। तो के मैं तो कर करन घर रो धंधो काई है। जी। एने वो देवर लई बरोबर काम करावे तोई। करावे है। बा तो एक दिन आपरे धणी ने हिकावे के मने तो आ गाय हावे न कोई बास हावे न कोई देवर हावे है। हैं? हाँ सा। के मने तो तीनों ही नी हावे। नी हावे। धणी के ये गेली नार, तू गेली बातां करे। करे है। मारा पिताजी नी हेता तो तू कठूं अठे आवती। आवती ही। एन पिताजी जे दूजी लिया ता तो माने अठे कुण रेवण देतो? कुण रेवण देतो? जे मूं ई मां आती तो माने कुण रेवण देतो? हाँ। मैं कठे जातो, पिताजी कठे जाता, टाबर कठे जाता। कठे जाता। आ कड़ी काई तू झेली है। तो कियो कुण केवे न कुण हांभळे, मरे जका रा घर दो। दूर है। मैं तो के मने तो आज हावे न कोई काल हावे, मैं तो चारो ही नी नाखूं इण गाय ने। ना मैं पिताजी ने रोटी करन दूं। हाँ सा। तो के ए गेली नार, थू नी करी तो मैं कर दूं। मैं कर तो थे करो तो मने कोई लेणो देणो कोनी। हाँ। भले थे करन घाल सको। घाल सको। पण मैं नी। नी करूं। तो बो बू बे आगला हाथ बण हबा हो लाया रो। हबा हो। तो बे भेळे हेलो पाड़े, ए बहू, हाँ। गाय भूखी ऊभी बेटा। चारो नीर। तू चारो नीर, इने पाणी पा, आ गऊ माता है। हाँ सा। तो बा बहू तो ज्ञान ही नी देवे। बो छोटकियो देवर हुणे लाई न के म्हारा पिताजी हेला पाड़े। हाँ। बो लई जावे के चौमासा रो महीनो बू। महीनो। बो जावे चारो लान नाके न कियो पिताजी हाका मती करो। मैं नाक। थे बळन दो, भाभी ने मती को। हाँ सा। तो भाभी किने ज्ञान दे बू? कोनी देवे। भाभी तो कोई ज्ञान दे न कोई बात। हाँ। तो हमें वे बूढ़ो बा सा जीव दुख पावे, ए भला भगवान। हाँ। मैं जाणी म्हारी बहू आई। आई, एने बुढ़ापा में हूँ काई। घर हांभले। इने एड़ी काई जची है, जको तो आवती हमें फिरगी भाई, बर दो बर तो घणी हुदी रिवी। हाँ। घरो धंधो करनो, दूवणा करना, बिलोवणा करना। हाँ। मने रोटी उनी करन देवणी, आ तो हमें हामी फिर गई है। बात काई है? बात काई है? हमें बा सा ओरता करे। करे मन में। तो बा तो कोई गाय ने छिया बांधे ने कोई पाणी पावे। पावे। हमें बा सा के बेटा म्हारी शक्ति हटे गई है। एने थू बेटा गाय ने छिया बांध दे। बांध दे। पाणी पाई दे। हाँ। के राखो तो राखो गाय ने पूंछड़ो बाढ़ ने काढो तो ही मने की लेणो देणो कोई। भली भाकर लार काढ सको। हाँ। मने कोई लेणो देणो कोनी। कोनी। तो हमें बो एक दिन लई जावे। हाँ। बो देवर चारो लेवण वास्ते। हाँ। बागां रे मांयकर निरे बू तो बुठे काई एक औरत बैठी बैठी रोवे। रोवे है। कठे रोवे? बीं नीमड़ा रे हेटे। हाँ, बाग में। बाग रे मांई रोवे, तो बिने बू काई हऊ न होरा ठोक ठोकान काढ दी बारे। बुनो धणी जातो रियो। हाँ। जण कियो थारे कोई टाबर न कोई टिगर न थू है गरीब घर री। घर री है। जको थू तो अठूं जाती ले, निकल जा घर बारे। निकल जा। हाँ। तो बू बा झूंपड़ी मांडड़ी न कांकड़ में रेवती हरदम। हाँ। तो बापड़ी एम लुगाई री जात है, एक दिन कठूं कमावे न कठूं लावे बू। कोनी लावे। तो बू बा रोवे बैठ बैठ नीमड़ा रे हेटे न पाड़े झूंपड़ो बणियोड़ो। बणियोड़ो। तो बो एक आंख वालो धणी के रे अठीने रोज केरो हुणीजे। हाँ, हाँ। बो तो खुद दुखी बू। दुखी है आप ही। तो बो जान देखे एक आंख वालो धणी अठी फिरियो, अठी फिरियो, जान देखे न के बा औरत रोवे। रोवे है। तो कियो तने सौ ही गुना माफ है, तू कोई भूतणी एक, पलीतणी एक, डाकण एक, शेरण एक। शेर है। तू यूं क्यों रोवे? रोवे बेटी। तो कियो मैं यूं रोऊं, म्हारे कोई माँ न कोई बाप। बाप। एन भगवान आई कोनी, ने अतला वार पाप लागो न पति जातो। रियो है। तो हऊ औरत मने लड़न काढ दी। काढ दी बारे। हऊ औरत के थू तो आवती म्हारा बेटा ने खाएगी के। खाएगी। हमें मैं बेटा ने कीकर खायो? खायो है। बीनी उम्र इती जी। हाँ सा। जण मैं इतना दिन तो री अठे कांकड़ में। री भी। एन हमें मैं बैठी बैठी रहूं, म्हारे कुण कमावे ने कुण करे? मैं काई खाऊं? तो मैं काई खाऊं के? हाँ सा। म्हारे कने हो जीतो तो मैं खाई लियो। खाई लियो। हमें म्हारे कने की है कोई। नहीं, बैठी हूँ। तो बू बो एक आंख रो धणी देखे लई। हाँ। बो देखे नी तो कियो के म्हारा तो ब्याव कर ले कन तू। ओहो। हैं? वाह। के म्हारा तो ब्याव कर। कर ले। बो डरतो डरतो बोलियो लई जाणियो, मैं एक आंख रो धणी हूँ, जे धोळी है जा तो। तो, एन ठोका मारा मने करे तो। तो। तो बा काई कियो? हाँ। के ए भला भगवान, थू ही इंसान ही जे। इंसान ही जे। भाई थारे आंख नी है तो भली मती हो ना, हाथ पग हेंगे, कमान तो गाली। गाली। एन म्हारो धणी तो बणी तू। बणी। ने म्हारो कांकड़ में धणी कोई है कोई। नी। तो बू बे आला लीला बांस बढा न फेरो खान बो तो लेन आई। आई गो घरे। घरे लेन आवे न धके पिताजी बैठा बारले पाड़े। ओहो। पिताजी बैठा न कियो पिताजी, पिताजी कियो काई बेटा? हाँ। के काई काई, देखो थारे बहू लेन आयो। लेन आयो भाई। मैं ही थारे बहू लेन आ। हाँ। तो पिताजी री मोटी ही बू मन में उम्मीद के ए भगवान, म्हारो एक आंख रो बेटो पनी जा तो न्याय लेजो। इने कुण पनाई, इने कुण धणी धोरे रेई, एन आ बहू रोटी घालण आली कोई। एन मैं हूँ जिते तो बळिया बळती जलती बाटिया घाले ही है। आते करान खावां। इनो धणी धोरे कुण? तो पिताजी राजी हिया, ए बेटा कठूं लायो? न्याल कर। तो के इन आभो नाकी धरती झेली। एन मने आ पनी एज। वाह बेटा। तो कियो हेलो पाड़ी मोटोड़ी बहू ने, ए बेटा, म्हारी बहू ने थू बंधावण वास्ते म्हारो बेटो बहू लायो। के बू बात तो कोई जने बांड की पड़ छिड़ियोड़ी वे नी। ज्यूं छिड़ियोड़ी जाई बुठूं मायूं। कालिंदर हाप छिड़े ज्यूं। पति देव ने किया, उठो के बळ छाती कूटो, एक बळ लेन आयगो के बो। आगे तो गाय रो छाती कूटो, होरोजी रो छाती कूटो, लारे बिन काणिया रो छाती कूटो, न तो बळ लेन आय। वो तो बळ लेन आयगो के। तम यूं नी होचे गेली राधा तो आयगी, थारो काई ले आपरो घर बतो बस। थू क्यों नाराज? तो कियो के बेटा थाली ले ना, होरोजी के म्हारी बहू रो तिलक काढ़न माई ले। के मैं तो आज काढूं तिलक न कोई काल काढूं। एने ना म्हारे घर में पग देऊं दूं। होरो के बेटा थारो हक है जी तो अणो ही हक है। थारे एकली थोड़ी है भाई, ए ही बेटा बहू, थू ही बेटा बहू। हाँ। के म्हारे कोई लेणो देणो कोनी, अठे 5 मिनट ही पग नी देऊं तो मांई। तो बू बा लड़की हमजणी ही। बा कियो पिताजी, सौ ही गुना माफ है। अन म्हारे वास्ते चार माँ बाप हुए। भाई म्हारा माँ बाप ने भगवान खोई लिया, म्हारो पति नी खोई लियो, तो थे तो म्हारा माँ बाप ही। मैं जाणूं म्हारा बाप ही थे हो, होरो जी थे हो। थे हमें बळण दो भाभी सा, माथा फोड़ी करो मती, म्हारे हाथे हाल। तो कियो बाला, थारे हाथे ले जावे थे अपणी गाय टंटेर ने नी ले जा हाथे? हैं, के इने ले जा हाथे के। इने म्हारे घरे नी राखणी के। तो बू बा काई दुख दे गऊ माता बापड़ी। तो के इने थारे हाथे टोळ ले। तो कियो पिताजी चिंता मती करो, इने खोल लो। इने भाग रो चारो इने मिली। अने जे है ही नर तो करी घर तो म्हारो धणी कमाई तो हाथे मैं ही हारो देऊं। हेंग बातां है। जको थे चिंता मती करो पिताजी। फिकर मती। तो बू बिने गाय ने खोल दी, बा तो गळवणा हमेत। अन ठोक चापो लारे काढ़। धके धके गाय माता बेवे। लारे धणी लुगाई ने बे होरो जी बेवे। चारूं जीव। तो कियो बेटा, हमें कठे ले जाई तू? के पिताजी चिंता मती करो, म्हारे झूंपड़ी है जड़ी बा हाजर है। बिने झूंपड़ी में हाल रे। आछी म्हारी ताटी ने मिले घी ने बाटी, जकी बात है बू। बा तो आपरे बिने आछी ताटी में लेन गी पे। धके बू गी तो बिने एड़ी बढ़िया झूंपड़ी बणेड़ी, बा नीपी चूंपी एड़ी फूटरी राखती। पाड़े एक छोटी गडाल बणेड़ी। तो इतनी बढ़िया आवास देवे ने उठे ले जान कियो पिताजी इणमें रे। ए बेटा, इणमें रेवां ने कोई ठोक ही मारी जणा, कोई धणी जागगो तो? कियो पिताजी चिंता मती करो, आ झूंपड़ी म्हारे। आ म्हारी माँ री झूंपड़ी है के। जको मने अठूं परणान म्हारी माँ काढ़ी। जवाई रे लारे मेली भाई, जावतो ही जवाई जातो। तो बू आछी तरह बे तो जान आपरी झूंपड़ी में रे। तो झूंपड़ी में रिया, जणा विचार करे बैठा बैठा बा लुगाई के मैं अठे लेन तो आयगी मैं हेंगा ने। पण हमें पिताजी काई करां, थाने मैं रोटी क्यूं जीमूं? तो कियो बेटा होच मती कर, आनो दो आनो म्हारे कने है के? हैं? के आनो दो आनो म्हारे कने है। वाह पिताजी, आनो दो आनो है, तो बिणूं घणी सामग्री आई। तो बिणूं राशन पाणी लियावां, 2 दिन खावां जिते म्हे दोनों धणी लुगाई कमावां के। थे चिंता मती। तो वाह बेटा, थारो भगवान भलो करजो। अन तने नमे महीने पुत्र आशीष देवे बो डोकरो बू। तो बू बा तो आपरे धणी लुगाई जो बिण धणी ने मेलियो दे बे, आनो दो आनो कट्टो देन मेलियो, बो तो सामान लियो कट्टो भरन। आगे घणो ही आवतो बू सामान। बा तो आपरे बढ़िया घणो ही कर जाणती रोटी साग। रोटी साग बढ़िया कर करान होरा जिमाई दिया, धणी ने जिमाई दियो। अन पाड़े खेत पड़तो जको बू ना तो बिण बाई ने कोई देता कोनी। आंबली घणी ही। जान कियो भाई थारे माठा माथोड़ो चारो लेऊं, म्हारे गाय है। हे बेटा ले जा कने के। गौ माता है तो। भली थू मोकली। बा तो ला कट्टो भरन चारो नाख। गाय ने चारो नाख दियो न बढ़िया बू बे तो आपरे धणी लुगाई रोटी जीम जीमा। दिन उगो। अन बे तो ले कवाड़ियो। अन दोनों जणा बठे बागां में उचर। तो धणी ने कियो, आली लकड़ी में घाव मती घालजो। हमजणी लड़की बू। हुकी हुकी ऊंधी मूंज ठोको, जो हुकी हुकी लकड़ियां लेन बेच न बाजार में बेच आवां। हाँ। तो अलबत अपण बटी जो कोई ज्यूं बटी ज्यूं अपर भगवान री किरपा आधा उपाड़ां, आधा खर्चां, हाँ। आधा भेळा करां। हाँ। तो हेंग बातां ए। धरती पड़े, धरती थोड़ी रेवे। कोनी रेवे। तो बू बा लड़की इतनी खूबसूरत। हाँ। बे आपरे जावे जको हुकी हुकी लकड़ी बा भारी कराई दे। कराई दे। अन धणी ने ऊंचान मेल देवे। तो एक सेठ रे घरे बू बे नित रोज बंदे। गया बंदी बांधी। बंदी बांध ली, नित रोज जावे बू, आनो दो आनो बटे, 4 आना बटे, कणे 8 आना बटे, बो यूं करता करता बे तो होरा है। तो बू बार चारां रो सराप लागो मोटोड़ा बेटा रे। लागो है। तो घर में कीं नी रियो। ओहो। अल्लाह थारा आसरा है। हाँ, थू ही खाई ले। थू ही खाई ले। हाँ। बूढ़ो बाप, हाँ। बूढ़ी गौ माता। गौ माता। अन एक आंख रो धणी। धणी। जकने न बळे बा देरणी आई, जकने झटक फटक न बारे काढ़। इणूं बत्तो केड़ो है। इणूं बत्तो कितो। हमें बो धणी केवे गेली नार, थने मैं केवतो नी। हाँ। के हेंगा रा भाग भेळा है। भेळा है। अने थू तो म्हारा पिताजी ने लड़ झगड़न काढ़। हमें थू ही ठोक ले। ठोक ले, खाई ले। जाऊं जठने कमाई है वे कोई। हमें बू चोर री माँ घड़ा में मुंडा घाल रोवे नी। रोवे। ज्यूं रोवे, करे काई? हमें केवे काई? वो तो नाराज हो कोनी मायत बाप उण भाई ऊं। वो तो बाप हूं बड़ो राजी हो, भाई हूं बड़ो राजी हो। तो बिने शरीर में हुक रेवे बून, बिने जको हरदम ताव मातो न कणे की न हरदम दुख पीड़ आती। तो कियो हमें मैं काई करूं, काई नी करूं? के करे भळे काई, मारे बाप रो सराप लागो, थने मारी गौ माता रो लागो, ने एक आंख रो धणी बिन्नो है, ने मारी भाई री बहू आई, थने राजी होणो चाहिए। चार सराप थने लाग। थने राजी होणो चाहिए भाई, मारी देराणी आई है, एक हूं दूजी बाप री है, तो रिळ मिळ रेवणो, जको थू तो आवते ही बाने काढ़। जण हमें मैं काई करूं? के हमें भळे काई करे, मैं तो हूं राजी। हमार लियाऊं थू के तो मारा मायत बापा ने कठी निंग करन। मारे बाप ने लियाऊं, मारे भाई ने लियाऊं। तो कियो के हमें मारे गलती है ये। तो हलो के आपां है जोड़े हलां। तो वो पगां में पड़ां, हाथा जोड़ी कर दां निवण, तो माफ करे भगवान ही। तो उठूं बी रिया दोई जणा। हमें होदे होदे कठे लादे। जगह जगह पूछे के एक गाय, एक बासा, अन एक आंख रो धणी, न एक लुगाई, बे चारां ने देखिया काई। एक बूढ़ी माँ बैठी रे बेटा, बारे तो हरिचंद वारा लागोड़ा के। के कठे? के एक बाग में, एक झूंपड़ी जठे तो बा मकान बणाई लियो। बे तो एड़ा होरा बैठा आपरा ठाट पाट। तो वो बेच्या दो जावे दोई धणी लुगाई। धके बे तो आपरे एड़ा रचिया मचिया बैठा। अन बासा ने एड़ा हकरा कर। बढ़िया कर दिया, धके बा बहू सेवा करे। गाय ने माती माती कर दी। दूणा ने बिलोणा ने बे हगी उठे आपरे। बेड़ा बेड़ा बाण तो ठाट पाट रेवे। हमें बाने देख्या न के वो भाई एक आंख वालो भाई वो तो नाऊ जा एक धोबो धोबो। ए भाई, मारा भाई में दुख आय। भला धके हाथे हाथे आवे तो है के। ए राणी सा हाथे आवे आपां ने काढ़े जका, पण भाईला रे माफ इनी करणी आ जाओ, मारी करणी मैं जाऊं। हगळा एक जड़ा वहां कोई। तो बू बे भाई न बा भोजाई आवता ही पिताजी रे पगां पड़े। एन देवर ने कियो, तू मारे छोटो है, पण मारे वास्ते आज मोटो। देराणी ने कियो, भाई तू मारे छोटी है, पण मारे वास्ते मोटी है। हमें मैं कदी एड़ी गलती नी करूं के। थे चारूं पाछा। तो काई कियो वो देवर? कियो भाभी थारे अठे रे तो गलती नी, माफ कर देवां, रे तो ना है कोनी। थारी मर्जी है। मां गलती माफ करी ओले। तू हाथ जोड़ दिया नी, तो गलती माफ है, पण मैं थारे घरे हालां कोई। तू तो मने पग ही नी देवंदी, मैं हंबल ली जान काई करी? के देवर सा, मारी गलती हैगी। एन मारी अकल नी रे। हमें जिंदगी में उनी हासा। एड़ो मैं कदी नाव लूं कोई। थारो मने सराप लागो जो मैं तो अतनवार करां के। एन मारे तो घर में की नी रियो। तो बू पछे वो भाई, एन बा देराणी, वो होरो, काई राजी हिया पाछा, कियो रे के मारे बैठा बैठा मारे बेटा ने बो एकटे। तो मायतां रो आंतरो वे। मायतां रो आंतरो एड़ो है, एक बेटो कड़ नी बैठ रे, एक कड़ नी बैठ रे, मायत बड़ा दोरा हुए। हमें हाथ ही वो बेटा ने बहू लड़ लिया तो काई हैगा, पण मायतां रे तो आंतरा रे मायने एक हिरका लागे। तो कियो बाप कियो, वाह बेटा, वाह, मोने के बेटा ने कियो, थारे घणो घणो देजो, अन धन रा ठाट करजो, लाख लिछमी हरदम। एने दोनों देराणी जेठाणी बेटा ए बेना हेजू रेजो, एने दोनों भाई थारा केड़ा रेवो। हमें मैं तो मरुड़ो ही मुकोतर पाऊं। तो बू दोनों भाई भेळा रिया, एन ठाट पाट ऊं बाणी सेवा करे, एन गौ माता री सेवा करे, एन ज्यूं गौ माता टोगड़ियां लावे, पाळे, एन बे दूवणा बिलोवणा आगे ही करे, एन चारूं दोनों भाई ठाट पाट ऊं चारूं बे उठे रेवे। तो घणी तो हऊ और जी सेवा करी, घणी गौ माता री सेवा करी, घणो ही भगवान अन धन दियो। तो कदी एड़ी नी गलती करनो चाहिए कि भाई आपरो राज राखां नी तो भगवान कदी नी राखण दे। रिळ मिळ रेवे तो भगवान हेंग साथ देवे, राजी वे। तो भाई देवर तो वो देवर रे, देराणी तो देराणी रे, जेठाणी जेठाणी रे, एन जेठ तो जेठ ही रे। तो जेठाणी गलती करी तो देराणी नी करी नी, तो भगवान बाने माफ एन घणो ही बू बाने दियो, एन खने आपरे राखिया। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।